चीनी बुआ के नाना सिदाना, प्रेमलाल आय गा, सारिवान आय गा, भीतरी कोंटा मा गावत हे गाना रे। सुन ले गा नान दाऊ, सुन ले बाबू के ददा, भीतरी कोंटा मा बाजे तमुरा यार। ए गाना से हमन ला सबसे ज्यादा मया दुलार देत हव संगवारी हो, एखर सेती आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ संगवारी ला मोर डहार ले जोहार जोहार, गाड़ा गाड़ा बधाई। और मैं आज ये लेंझा खार में कार्यक्रम दे के लौटे हूँ। जी। रोड में हमार इंटरव्यू होत हे पूरे कलाकार के साथ। और मैं आज जात हूँ बालाघाट। जी। यहीं से। तो भीतरी कोंटा ला आज मैं कम से कम नहीं रात में 12 झार गाए हूँ, 12 झार गाए हूँ। अब आज मैं बालाघाट जाहूँ तो कै झार गाहूँ पता नहीं। जी। और ये जितने कलाकार हैं वो सब मेरे प्रिय हैं और मुझे पूरे साथ देते हैं। जी। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमर साथ में हवय प्रेमलाल सारीवान जी, जेमन ह मध्य प्रदेश अनूपपुर जिला से आ रहिन हे छत्तीसगढ़ में अपन प्रोग्राम स्टेज शो करे बर। तो इमन ह हमर कवर्धा जिला आए रहिन हवय, कवर्धा जिला में। तो आज हमर साथ में प्रेमलाल सारीवान जी हे, जेखर मन के गाना भीतरी कोंटा में हो गए, गवैया गादी हो गए, बहुत ही ज्यादा आप मन ह पसंद करथा। तो आज एखर मन के टीम के जतेक भी सदस्य, जतेक भी कलाकार आज हमर साथ में हे, तो एखर टीम के जतेक भी सदस्य हे, सबसे मैं ह आप मन ला परिचय कराहा। तो सबसे पहले तो सारीवान जी, आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत हवय। स्वागत है। तो प्रेमलाल सारीवान जी साथ में हे, अउ जतेक भी टीम के सदस्य हे, सबसे मैं ह आप मन ला एक एक करके मुलाकात करात हंव। तो भैया, आप मन ह परिचय दे रहिथे आप मन के। मैं भैया विठल प्रसाद चंद्रवंशी। जी। गाड़ी लेके सब आते हैं, कार्यक्रम जहाँ होता है वहाँ जाते हैं। जी, तो आपके ही गाड़ी से आना जाना होता है सब लोगों का। जी भैया, आप अपना परिचय बता रहे थे। भैया, मैं संतोष कुमार यादव हूँ। जी। ठीक ना, प्रेमलाल सारीवान नवा किरण के एक सदस्य हूँ, मतलब डांसर हूँ। जी, आप डांसर हैं। जी। और कहाँ से हैं आप? मैं बघनी भांवर से हूँ सर। जी, बघनी भांवर से। भैया, आप बताइए, आप कहाँ से हैं? मैं देवेंद्र पुरी, जी। पेंड्रा गौरेला हर्री ग्राम से हूँ। जी। ये सारीवान का कार्यक्रम हमेशा करता हूँ। जी। मेरे को लगभग 9-8 साल हो गया है कार्यक्रम करते। जी। तो कैसा लगता है इनके साथ? बहुत अच्छा कार्यक्रम लगता है, इनके साथ मैं हमेशा करते रहता हूँ। हाँ। भैया, आप बताइए, आप कहाँ से हैं? आपका परिचय बताइए। मेरा नाम श्याम सुंदर बिको है और मैं रतनपुर से हूँ। हाँ। और मैं डांस करता हूँ। जी। और सारीवान पापा जी का कार्यक्रम मैं करीबन 7-8 साल से कर रहा हूँ भाई। हाँ। तो मेरे को कार्यक्रम इनका अच्छा लगता है और इन्हीं के कार्यक्रम में चलता हूँ। तो कैसे जुड़े एखर मन के साथ आप मन ह? एखर मन के कार्यक्रम में सबसे बड़े तो मोर बड़े दीदी है दीपा मोंगरे जी। हाँ। उन्हीं के द्वारा मैं जुड़े हवं और वही है मोला सारीवान पापा से मुलाकात करवाइस हे। जी, धन्यवाद भैया। भैया, आप मन ह बता रहे थे, आप मन के परिचय। मैं बसंत कुमार चंद्रवंशी, करौंदी से सहायक ऑपरेटर हूँ। हाँ। और कितना दिन हो चुके भैया मन के साथ आप मन ला प्रोग्राम करते हुए? 2 साल हो गया है। अच्छा। भैया मन के पार्टी मन। हाँ, धन्यवाद भैया। भैया, आप मन ह बता रहे थे, आप मन कहाँ से हो? मैं करौंदी से हूँ, मैं मेन ऑपरेटर हूँ साउंड का। जी, आप मन जितना साउंड है, आप मन ही संभालते हो? हाँ, समीर साउंड करौंदी। जी, धन्यवाद भैया। भैया, आप मन अपन परिचय दे रहिथे। मैं आकाश चंद्रवंशी, मैं भी सहायक ऑपरेटर हूँ जी। साउंड का। जी। और हमर साथ में हवय पूरा मंच संचालक भैया रतिराम हवय। तो भैया, आप मन ह भी बता रहे थे कि कतेक दिन हो चुके हे भैया मन के प्रोग्राम में आप मन ला जुड़े हुए? जब से सारीवान कार्यक्रम शुरू करे ना, जी। तब से मैं कार्यक्रम में जुड़े हूँ। जी, तो भैया मन के साथ आथव जाथव तो कैसे लगथे आप मन ला? बहुत अच्छा लगथे। जी। लगथे एक परिवार जैसे, है ना? जी। हाँ। तो आज आप मन के प्रोग्राम कहाँ रहिस हवय? आज अब ये लेंजा कछार में। जी, तो आज लेंजा कछार में रहिस हवय। जी। जी, तो भैया, आप मन ह बता रहिथे, आप मन के नाव, कहाँ से हो आप मन ह? भैया, मोर नाम संतोष कुमार चंद्रवंशी है। हाँ। मैं ग्राम करौंदी से हूँ। जी। मोरेच गांव ले साउंड आथे, गाड़ी भी आथे। जी। मैं लगभग सारीवान पापा के कार्यक्रम में लगभग 8 साल हो गए मोला जुड़े। जी। और मोला बहुत बढ़िया लगथे। जी। एकर कार्यक्रम अउ हमेशा एकरे कार्यक्रम में आथों भैया। जी। संतोष चंद्रवंशी, करौंदी। जी, धन्यवाद भैया। तबला बजावत हों। जी, जी। ठीक। देख सकत हो आप मन ह प्रेमलाल सारीवान जी के प्रोग्राम में भैया जी ह तबला बजाथे। और अब हमर साथ में हवय बेंजो वादक भैया, आप मन भी अपन परिचय दे रहिते। ग्राम भेजरी मुंडाल टांडी मोर नाम है। जी। बेंजो मास्टर हूँ। जी, तो कतेक दिन से आप मन ह सारीवान जी के प्रोग्राम में आप मन ह? शुरू से, रिकॉर्डिंग से अभी तक। जी, तो कइसे लगथे इंखर मन के साथ प्रोग्राम दे बर जाथव और पूरा आप मन ह वाद्य यंत्र जो बेंजो वादक के काम करथव, तो कइसे टाइप के आप मन ला लगथे इंखर मन के साथ? बढ़िया लगथे, जैसे आना चाहिए सब साथ में। जी। ठीक है। जी, धन्यवाद भैया। हाँ, धन्यवाद। भैया, आप मन भी बता रहिते, आप मन के परिचय। जय जोहार संगवारी, मैं आप मन के दिनेश कुमार चंद्रवंशी, ढोलक प्लेयर। जी। ग्राम करौंदी से हूँ। जी। ये प्रोग्राम मैं 10 साल से चल रहा हूँ। जी, तो आप 10 साल से ही ढोलक बजावत हो भैया मन के प्रोग्राम में। जी, जी, आप मन ह कभी भी प्रेमलाल सारीवान जी के आप मन प्रोग्राम देखा तो भैया ही ढोलक बजाथे 10 साल से। धन्यवाद भैया। भैया, आप मन भी अपन परिचय दे रहिते हो। मोर नाम है गंगू सिंह पट्टा। जी। काटीगांव के रहने वाला हूँ। जी। और डांस करता हूँ। जी, तो कतेक दिन से आप मन ह भैया मन के प्रोग्राम से जुड़े हवा? मैं 7-8 साल हो गए इसमें। जी, तो लगातार आप मन ह डांसर के काम करत हवा। हाँ। तो कइसे टाइप के आप मन ला लगथे इंखर मन के साथ प्रोग्राम में आता जाता, तो कइसे हे भैया मन के आदत व्यवहार है? बहुत अच्छा है। जी, तो बहुत ही बढ़िया लगथे आप मन ह साथ में आप जी। हाँ, बढ़िया लगथे। ठीक है, धन्यवाद। और हमर साथ में लेडीज डांसर भी है, एखर मन से भी मैं आप मन ला परिचय करात हवं। और दीपा बघेल जी भी हवय, और जेन आप मन एखर मन के गाना सुनथव, जो सारीवान जी के साथ में रहिथे लेडीज फीमेल सिंगर, तो दीपा बघेल जी है। स्वागत। संगवारी हो, जय जोहार, राम राम। आप सबो झन ला दीपा मोंगरे एंड दीपा बघेल के तरफ से जय जोहार पहुँचत हे, स्वीकार करिहव। मैं प्रेमलाल सारीवान के गायिका आंव, उनकर साथ में मोला चलत करीबन 16 साल हो गए। इखर साथ में मोला अच्छा लगथे अउ एक परिवार के तरह हमन कार्यक्रम चलथन। जी, धन्यवाद। लेकिन सिस्टर लोग हैं सब। और सिस्टर लोग हैं, ये तो खुशबू परस्ते, ये चमेली और ये दिव्या जी और ये राजकुमारी जी। तो आप सब ला कइसे लगथे जब भैया जी मन के साथ आप मन प्रोग्राम करे बर जाथा तो कइसे टाइप के आप मन ला फील होथे जब साथ में आथव जाथव तो? बहुत अच्छा लगता। बहुत अच्छा लगता। जी। हमन ला आज तक अउ ककरो कार्यक्रम म जाथन त अतका आनंद आथे कि नइ आवय, लेकिन जेन सारीवान के कार्यक्रम म हमन ला आनंद आथे, ओ आनंद अउ कहूँ ला नइ आवय। जी। तो कहीं भी आप मन ह प्रोग्राम दे बर जाथा तो दर्शक मन के कइसे मया दुलार मिलथे, का बोलथे आप मन ला? अब्बड़, गाड़ा गाड़ा मया दुलार हमन ला मिलथे। अउ सबसे ज्यादा तो अभी के सीजन म हमन ला ओ गाना से मिलत हे, भीतरी कोंटा म बाजे तमूरा, अउ फिर गवैया गादी। हाँ, गुनगुना रहिथे आप मन के आवाज म, आप मन के जेन हिट गाना है अभी जेन सबसे ज्यादा चल। नैना बुआ के नाना सीदाना, प्रेमलाल आएगा, सारीवान आएगा, भीतरी कोंटा म गावत हे गाना रे। सुन ले गा नान दाऊ, सुन ले बाबू के ददा, भीतरी कोंटा म बाजे तमूरा यार। ए गाना से हमन ला सबसे ज्यादा मया दुलार देत हव संगवारी हो, एखर सेती आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ दीदी मन तो सुना दिन, अउ सारीवान जी तो अभी बचे हे सुनाए बर। तो सारीवान जी, आप मन भी अपन आवाज म हमर दर्शक मन ला गाना गुनगुना दे रहिते हो। संगवारी ला मोर डहार ले जोहार जोहार, गाड़ा गाड़ा बधाई। और मैं आज ये लेंझा खार में कार्यक्रम दे के लौटे हूँ। रोड में हमार इंटरव्यू होथे पूरे कलाकार के साथ। और मैं आज जाता हूँ बालाघाट, यहीं से। तो भीतरी कोंटा ला आज मैं कम से कम नहीं रात में 12 झार गाए हूँ, 12 झार गाए हूँ। अब आज मैं बालाघाट जाहूँ तो कै झार गाहूँ पता नहीं। और ये जितने कलाकार हैं वो सब मेरे प्रिय हैं और मुझे पूरे साथ देते हैं। जी। और हमर साथ में कान्हा भैया भी हवय, कान्हा सारीवान, एखर मन के परिचय कराए ला मैं ह भूल चुके रहे हूँ। तो भैया आप मन ही बता रहिते हो, आप मन ह कब से भैया, और ये मन ह पैड भी बजाथे, पैड वाद्य यंत्र ये मन ह ही प्ले करथे। तो भैया आप मन भी हमर दर्शक मन से बातचीत कर रहिते हो। सबको मेरे तरफ से नमस्कार, जय जोहार। भैया, मैं बहुत छोट रहा हूँ, तब से प्रोग्राम लाइन से जुड़े हूँ, जब से पापा स्टार्ट करिस हे, है ना। पहली तो पैड वैड नहीं बजात रहेंव, कुछ नहीं। और आप सभी झन ला पता भी नहीं होही कि कान्हा भैया ह प्रेमलाल सारीवान जी के बेटा भी हवय, तो बहुत झन ला पता भी नहीं होही। और साथ में प्रोग्राम करथे और पैड भी, वाद्य यंत्र यही मन ह प्ले करथे, तो बहुत सारे दर्शक मन ला पता नहीं है। तो आप मन ला भी, आप मन अउ कुछ कहिहा? अब का कहबो, सब के आप मन के मया दुलार हे संगवारी हो, मन के मया दुलार, सब ऐसे ही बने रहे, है ना? और मतलब गाना ला देखव, सुनव और चैनल ला सब्सक्राइब करव। और भैया मन ला बहुत बहुत धन्यवाद कि हमार इंटरव्यू लेन, हमर से मुलाकात करिन, उससे बढ़कर और कुछ नहीं है। जी, धन्यवाद। तो संगवारी हो, अभी आप मन ला मैं ह प्रेमलाल सारीवान जी के टीम के जतिक भी सदस्य रहिस हे, एक एक करके मैं ह मिलाए हवं। तो अभी भैया मन ह छत्तीसगढ़ आए रहिन हवय, कवर्धा जिला म स्टेज शो दे बर, तो इखर मन से मुलाकात करे हवन। तो देखा संगवारी हो, अभी पूरा टीम हमर साथ में हवय। तो जैसे कि आप मन ह कहीं भी प्रोग्राम दे बर जाथा, तो आप मन ह कतेक सारा समस्या के सामना करे बर पड़थे और दर्शक मन के कतेक मया दुलार मिलथे, आप मन ह बताए रहिथे। अरे भैया, जैसे अपन घर से निकले ना, हाँ। कार्यक्रम स्थल पहुंचे, जैसे सारीवान नहीं उतरे मंच में, है ना, हाँ। उससे पहले कहीं मेकअप में घुसना, तो कहीं जहाँ सारीवान ठहरे हैं वहाँ आना जाना लोगों का बराबर रहता है। जब तक कार्यक्रम अपन लोग शुरू नहीं करेंगे ना, हाँ। परेशानी पर। जैसे कार्यक्रम शुरू हुआ, एकदम बड़ा अच्छा लगता है। कई प्रकार के लोग मंच में आते जाते हैं ना, हाँ। सारी चीज को झेलना पड़ता है। इसके बाद जो झेल लिया सारी चीज को, तो कलाकार है। जी। परेशानी तो होती है कलाकारी में। जी। तो आप मन ह जतेक भी दर्शक हे, आप मन के प्रोग्राम ला देखथे, चाहे यूट्यूब के माध्यम से देखे, चाहे लाइव प्रोग्राम देखे, या आप मन के गीत संगीत ला पसंद करथे, ओखर मन से आप मन ह कुछ अपील करना चाहो? जतेक भी आप मन के मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ के जतेक भी दर्शक गीत संगीत सुनथे, ओखर मन से आप मन ह? भाई, जो दर्शक साथी हैं, है ना, हाँ। अगर हमर गीत संगीत अच्छा लगथे, हाँ। तो जरूर ये चैनल ला सब्सक्राइब करें और गीत संगीत के सारीवान के आनंद लें। और अपन मया दुलार बनाए रखें। हम लोगों का यही आप लोगों से आशा और विश्वास। विश्वास। जी। तो संगवारी हो, ए रहिस हे प्रेमलाल सारीवान के टीम के सभी सदस्य से मैं आप मन ला मिलाए हवं और साथ में इखर मन के मैं गाड़ी भी दिखा देत हवं, जहाँ से इमन ह पूरा आना जाना करथे। तो साथ में हवय प्रेमलाल सारीवान जी के जो गाड़ी मालिक और ड्राइवर भी हवय विटकल प्रसाद चंद्रवंशी, एखर मन के गाड़ी से ही इमन ह कहीं भी प्रोग्राम करथे तो आना ले जाना यही मन ह करथे। तो भैया, आप मन ह कब से एखर मन के साथ आना जाना करत हवा? ये लगभग 4 साल हो गए अभी। जी। तो कहीं भी प्रोग्राम रहिथे तो आप ही लाए ले जाके पूरा आप ही मन ह? जी। जी। तो कैसे लगथे भैया मन के साथ? अच्छा लगता है भैया, और हर जगह अपनी गाड़ी से मतलब जाते हैं। जी। तो संगवारी हो, अभी हमर साथ में सारीवान जी के डांसर मन भी हे, तो एखर मन से भी मैं आप मन ला परिचय करात हवं। तो आप मन अपन परिचय बता रहितेव। जय जोहार, मोर नाम खुशबू परस्ते हे अउ मैं गाड़ासरई बरसोद की रहने वाली हूँ। जी, तो डांस करती हूँ। जी, तो कतेक दिन से आप मन ह सारीवान जी के प्रोग्राम से जुड़े हवा? मैं 8 साल हो गया। जी, तो कैसे लगथे सारीवान जी के प्रोग्राम में जब आप मन ह आथव जाथव तो? बहुत अच्छा लगथे। जी, तो आप मन के और फैमिली में कैसे सपोर्ट मिलथे जब आप मन ह सारीवान जी के साथ प्रोग्राम में आना जाना करथव तो? काहे के बहुत सारा लड़की मन ला रोक टोक भी रहिथे, तो आप मन ला फैमिली सपोर्ट कैसे मिलथे? ऐसी कुछ नहीं है, मोर मम्मी पापा मोला फुल सपोर्ट करथे जी। डांस करे बर, जी। रोक टोक कभी नहीं करे। जी, आप मन ह अपन परिचय दे रहितेव। जय जोहार, नमस्ते सभी दर्शक लोग को, मेरा सभी को प्रणाम। जी। मैं ग्राम बेदरी के रहने वाली हूँ, चमेली दुबे नाम है। जी, तो आप मन ह भी डांसर हवा? हाँ। और कितना दिन से सारीवान जी के आप मन ह प्रोग्राम से जुड़े हवा? 8-9 साल हो गया। जी, 8-9 साल से। तो कैसे टाइप के आप मन ला सबके सपोर्ट मिलथे प्रोग्राम में जाथव तो सारीवान जी के टीम में? बहुत अच्छी। जी, तो संगवारी हो, अभी मैं आप मन ला पूरा प्रेमलाल सारीवान जी के टीम के जतेक भी सदस्य रहिस हे, सबसे मिलाएं, सबके परिचय कराएं। कान्हा भैया, आप मन ह अउ कुछ कहना चाहा? अब कुछ नहीं कहेंगे भैया। हो गया। अब हमारा आज कार्यक्रम है बालाघाट में। जी। हम कार्यक्रम देने जा रहे हैं और फिर बस यही है, हमारे गीतों को सुनिए। समझिए। आज हमारी टीम बालाघाट जा रही है। आपका आशीर्वाद हमारे ऊपर बना रहे, हम बस इतना ही चाहते हैं। जी। तो भैया मन ह अभी कवर्धा जिला में हवय छत्तीसगढ़ से, और यहाँ से फिर से एमपी जाथे बालाघाट, आज प्रोग्राम हवय। तो आज पूरा एखर मन के टीम से मिलाए हंव, पूरा टीम साथ में ही, एखर जितना भी सदस्य है और साथ में ये पिकअप से आना जाना करथे, तो भैया मन के पूरा टीम यहीं से आथे और साउंड सर्विस सब। तो भैया धन्यवाद सब, आप मन ह मिले हमर चैनल में एखर लिए। तो संगवारी हो सब धन्यवाद, सबको मिलाने के लिए आपका सबसे पहले धन्यवाद। धन्यवाद भैया। ठीक है, तो फिर मिलथन कोई नया वीडियो में, तब तक के लिए बाय, जय जोहार। जोहार सबको, बाय बाय। तो संगवारी हो, ये रहिस हे पूरा प्रेमलाल सारीवान जी मन के टीम, सब सदस्य से भी आप मन ला मैं मिलाए हवं। तो आप मन ह बताहव कि हमर वीडियो ह कैसे लगिस हवय, अउ कलाकार मन से मिल के आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहव। हमर ये चैनल में नवा हो त सब्सक्राइब भी कर लेहव, काबर के मैं ऐसे ही नवा नवा कलाकार मन ला मिलावत रहिहूँ। तो चला फिर मिलथन कोई नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार।